আজ্ঞা জয় জগন্নাথ। हरी बोलो, हरी हरी बोलो, हरी हरी बोलो। जातवेदो देवानां बक्षि प्रियमा सदस्थं मां घृतेनाजन्छं पथो दे भोयानान् प्राजानन् वाजप्येतु देवान् आनतु वा सप्ते प्रदिशस्तजन्तु वा दुष्पधामस्मै यजमानाय देहि ईर्यश्च सीवन्यश्च वाजिन्नासुश्च सीमेध्यश्च सप्ते अग्निष्पा देवैर्वसो मे सुष्टरीमा दोसानरो प्रोतपुष्पा सतीय कवशुवासुं मामाना पारो देवी सुप्रायाणा भवन्तु अम्बरामित्यादित्यै हरी बोला, हरी हरी बोला, हरी हरी बोला। यज्ञो सारसवादी सहारुद्रै न आवीत विरोपाहो तामसो विश्वयोसां यज्ञन्यो देवीरमृतेषु धत्तां दष्टावीरं देवतामं जजान दष्टोरमां जायत आसेरसुरः दष्टोरं विश्वं भुवानं जजानो महोऽक्ककारमिह यक्षिभूतः अस्मो अकृतेन त्वनिया सामकत ओपो देवां रोतोषः पाठयेतो मानसपातरदेवालोकं प्रजानान् नग्निना हव्यास्मितानि मक्षत प्रजापतिस्तपोसावप्रुधानः सख्यो जातो दाधीसे यज्ञमग्ने स्वाहा कृतेन हविषा पुरोगः आहि साध्या हविरागन्तो देवा अस्यायनाशोदमामविद्या अर्चन्नो मासो अग्नाय पावकाः देते जायस्मा तस्परथे अन्यान्य गच्छामि पौधापते अयमिह प्रथमो धातृ बृहोता यजिष्ठो अपरेस्ति